राम राम जी थान सारा ने। थे कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो जी आज फिर से थारो मेरे ब्लॉग में बहुत बहुत स्वागत है। तो जी आज दूसरो नवरात्रो है भाई, काल पहलो नवरात्रो और आज दूसरो नवरात्रि है। दूसरो दिवस है जिके को नाम है ब्रह्मचारिणी। भाई दुर्गा माता को दूसरो रूप है ब्रह्मचारिणी माता। तो आज दूसरो नवरात्रो है, बिंगो नाम ब्रह्मचारिणी है। तो आज के दिन, आज माता को दूसरो स्वरूप है, तो बीं में आपां जको मंत्र, थोड़ो बहुत जियां दो लाइन है, वो सुबह पूजा करां जदे, ओम हीं ऐं क्लीं ब्रह्मचारिणी नमः। ई मंत्र को आपां सुबह सुबह जाप कर ल्यां, माता रानी की पूजा करां तो बहुत ही अच्छो है। तो भाई, आपां थोड़ो बहुत, ज्यादा के ठा ना करीजे तो थोड़ो बहुत तो चलो नवरात्रा में करनो चाहिए, दान पुण्य भी नवरात्रा में आपां ने करनो चाहिए। तो भाई मैं आज वो मेरो दूसरो दिन है व्रत को, और थे भी व्रत राख्यो है के? देखो भाई अठ पोरा जिया राख ले, जे निरारा ना राखीजे तो भाई आपां अठ पोरा राख लिया। तो वो कियां ही कर लियो, आपकी श्रद्धा है बी हिसाब ही कर लियो। अगर नवरात्रा भी ना करीजे तो आपके घर में माता रानी की पूजा तो आपके घर में आपां कर ही सकां। नवरात्रा किए बिना ही दो टाइम सुबह और शाम आपां जकी है पूजा माता रानी की कर सकां। तो भाई मेरो जितो को है बितो तो मैं माता जी को करूँ और सुबह सुबह और काम करके और बीं बाद में आपां नहावा धोई करके और पूजा कर लिया। और बियां तो मैं सुबह सुबह उठते ही नहाऊँ, नहाने के बाद में जियां पूजा तो करूँ ही हूँ डेली माता जी की, पर नवरात्रा में आपां एक विशेष पूजा माता रानी की है बा करां। तो दूसरे नवरात्रा की थाने ढेर सारी शुभकामनाएं और थारो जीवन मंगलमय बण्यो रेवे। और नवरात्रा है माता रानी का एक अलग सो ही आपणे खातर, जीवन में आपणे खातर खुशियां लेके माता रानी का नवरात्रा आवे। तो आपके मन चनू जितो माता रानी ने आपां कुछ दे सकां, जितो का आपणे कने सेवा भक्ति भाव है, तो आपां देनी चाहिए। तो भाई काल मैं करवास्यूं माता रानी का कीर्तन। तो कीर्तन का मां 12:15 बजे स्टार्ट करस्यां और जितनी श्रद्धा होसी, कई बारी तो मैं टाइम बताऊं कोनी, क्योंकि टाइम बताऊं नी बीं हूं ज्यादा ही निकल जावे टाइम। माता रानी का कीर्तन करता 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 ठा ही कोनी लागे भई टाइम कियां निकल गयो, इतो आनंद हो है। तो मेरे कने जी, कीर्तन मैं आप खुद ही करूँ और सागे मेरी बहना है, माता बहना है, वे भी मेरे ने सहयोग करे। और जियां म्हारे गाम में बुला लिया, मैं बुलाओ दे दूँ, छोरियां ने कह दूँ भई शाम का टाइम बुलाओ दे आवेगी। और कल 12:15 बजे स्टार्ट करस्यां, इतना ने सारा को काम कुम हो जाए, बी व्यवस्था ने देख के मैं माता रानी को कीर्तन स्टार्ट करूँ। तो भाई अब की बार थाने भी मेरे दिल हूँ आमंत्रित है, थे भी आमंत्रित हो भाई म्हारे घरे माता रानी कीर्तन में। तो हाजरी लगाइयो और थे आइयो माता रानी कीर्तन में। और जका मेरे कने तो थोड़ा बहुत कीर्तन है माता रानी खातर प्रसाद का रूप में भी थे भी सुनियो। तो थे जरूर जरूर आइयो भाई माता रानी के कीर्तन में, आगे हाजरी लगाइयो। कुछ ही सागे कोन चाले, ए सिर्फ कुछ शब्द, कुछ प्रेम भाव है, वो ही आपणे सागे जावेगो। और तो आपां ना तो कीं सागे लेके आया और ना सागे लेके आपां जावांगा। तो बण्या रहियो मेरे वीडियो में। तो अब आज मैं जियां कोई सफाई थोड़ी बहुत और ही रहेगी, जियां पायदान वगैरह ही साफ करया और फ्रिज भी रह गयो। मको तो याद आई बो करे, देखो आपां काम करां नी जन सागे सागे याद आई बो करे आपां ने, भाई ओ इतो काम रह गयो, इतो रह गयो। जन मैं कर्यो भाई तड़के कीर्तन कराणू पहला पहला लगभग सारो काम मैं कर ल्यूं। तो ठीक है जी, थे मेरी थारूं विनती है भाई थे मेरे वीडियो ने लास्ट तक देखे करो, एंड तक देखे करो। तो मने आं दिनां में बहुत ही अच्छा अच्छा व्यूज आन लाग रिया है। सब मेरी वीडियो ने प्रेम भाव हूँ देखा है, तो थारो बहुत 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 धन्यवाद है। और कमेंट भी मन पहला नूं ज्यादा बढ़िया आण लाग गया। तो मेरी बहना, मेरा भाई जका भी मन कमेंट करे तो थारो बहुत बहुत धन्यवाद है भाई। भाई थे मने लायक समझ के मन अच्छा अच्छा कमेंट करो, मैं थारा कमेंट पढ़ूँ भी हूँ। कई बारी तो इयां होवे भई मैं तो बार बार थारा कमेंट पढ़ूँ, मने बहुत ही अच्छो लागे है थारो मेरा प्रति जको प्रेम भाव है वो देख के। तो ठीक है जी, मेरी वीडियो में बण्या रहियो। तो आपां अब करां कोई काम, तो थे देखो। तो भाई अब थोड़ो बहुत काम तो और बच गयो, तो ओ अठे साफ करण आलो पड़्यो है, वो बिल्लो जियां बर्तन साफ करां सिंक में वो पाणी आवे नी, बिंगी बजह अठे इयां जम जे मेल सो, तो मको इन्नी साफ कर दियां। तो ये अठे बियां तो मैं बुरछ लेगे कर्यो इन साफ, पर इमें बिन्नू पाणी आवे नी सिंक गे मां हूँ जो सारो अठे जमबो करे, चिट्टो सो जम जे। और अठे थोड़ो सो शीशो भी साफ करूँ। तो जित्ता तक नवरात्रा रहे, नवरात्रा हूँ पहला सफाई तो कर लियां केण गी नाम गी तो, पर बियां आगू आगे काम तो चाल ही बो करे। थोड़ो बहुत, थोड़ो बहुत करके याद आई बो करे। तो मन्ने अब कीर्तन कराना है, बियां करके मको सफाई मैं सारी कर दियां। बियां तो धूप ही बहुत ज्यादा निकल गई। सुबह जी 8 बजे ही, 8:30 धूप आ जावे है, तो अठूं ही साफ कर दियो मको। तो अब पायदान धोस्यूं जका आपां पग पूंछ के मां बड़ां, बांगी भी सफाई जरूरी है। तो एकर तो आ जकी नाली सी है, इंग मालो पाणी आगे कर दियो। तो फेर वो आगे आगे उड़ जी गंदो पाणी है जको। तो एक आगे गड्ढो भी बनाएड़ो है मेरो। और अब ए गट्टा है जका आटे का और दलिया का, इन धोगे सुखाया, तो ये धोगे सूख गया है। अब आने एक पासे साइड में रख दियां मको। याद आवे जियां करां भाई अब। तो बिन्ने एक साइड में रख दिया। और ए है भाई पायदान, आन बठड़ में भी राख्या हूँ। हाथों तो आंगू के निकले, माटी बोली है आंग मां, तो हाथों तो औखा ही निकलसी, को निकले। तो आपां पग पूंछ के मां बड़ां जना रेतो तो लागे ही है आंगो। तो अब आंगो भी जरूरत पड़े भाई, पहला तो बोरी कोई सी चीज रेड़ देता, कपड़ो कापड़ो भी ऊपर, अब पायदान ल्याणा पड़े भाई, घर में पग पूंछ के जावां, मिट्टी माटी घर में ना जावे। तो इयां करके आंग बहुत ही ज्यादा लाग गई माटी। तो अब मको आन ने भी थोड़ा सा साफ सुथरा धोगे सुखा दियां। लास्ट को काम तो आंगो ही रह गयो, और तो बियां लगभग लगभग हो ही गयो काम सारो। और अब वो ए इत्ता और रह गया भाई, ए मोटा है, थोड़ा सा मोटा कपड़ा का, जियां सलीन आलो सो वो कपड़ो है नी, सर्दियां आलो सो, बिंगा बनेड़ा है। ए मने सोहना लाग्या जन मैं लिए ही। तो अब आने पगां हूँ धोस्यूं भाई, ये देखो बठड़ गा मां इयां आंगो रेतो निकलसी, हाथां हूँ और बियां तो कोनी निकले। तो ए मशीन में धोण आला कोनी हुवे, आन तो आपां अलग हूँ ही धोवां, नहीं तो मशीन में भी मिट्टी मिट्टी हो जावे। तो ऐसी चीजें तो मशीन हूँ बाहर ही धोईड़ी सही रेवे। और अब सागे सागे मैं इन्हें धोण लाग रही हूँ। इंगो रेतो सारो लगभग निकल ही जासी अब इन धोस्यां जद। तो अब कन्ने ही पाणी है मेरे, ल्यागे और इन धो देस्यां। और ये देखो भाई, पौधा आया था ना दिनां मां दिखाया ही कोनी। तो ये देखो भाई, पीछे तो बरसात हूँ हरिया भरिया सा हो गया और अब ज्यादा धूप निकलण लाग गई तो ये पीला पड़न लाग गया। आंग ऊपर पाणी और छिड़क दियां मको। कन्ने आयड़ा हुआ पाणी हाथ में होवे जन मैं तो छिड़क बो करूँ आंग ऊपर भी। आ देखो भाई, अब गर्मी बोली ज्यादा है, बियां करके बेचारा ही मुरझा जे। तो इंगा भी ये देखो फली सी लाग रही है, नीला रंगा फूल लाग गए और इंगा ये फली सी लाग रही है। ए पतो नी सब्जी आली हुवे के हुवे भाई, ध्यान कोनी है। देखो इंग तो अब तो बहुत ही ज्यादा लाग रही है, पहला तो इतनी कोनी। देखो थे बताइयो भाई, थाने ध्यान लागे तो के चीज की फली है। तो बहुत ही ज्यादा बध रियो है बूंटो, पहला नाऊ ज्यादा बढ़ गयो। और अब आई है भाई वाश बेसिन की बारी, तो इन्हें भी धोण लाग रिया, साफ करण लाग रिया। बियां तो इंग ऊपर की लागेड़ो कोनी, बिंगी बजह हूँ मेलो सो जल्दी हो जावे धोगे हटां। और एक शीशो है, वो ऑनलाइन ऑर्डर करके मंगाएड़ो है भाई। इंग ऊपरला पुर्जा सा तो निकल नाकल के पड़ गया, क्यों धूप धाप आवे नी, बिंगी वजह हूँ जको रबड़ गो चीज हुवे, रेवे कोनी, जल्दी टूट फूट जावे। या तो आने मां फिट करेड़ा नी तो ही सही रेवे। इसी चीजां तो बारे का काम की कोनी है, पण म्हारे तो भाई डॉक्टर साहब जी ठा ल्यागे ही लगा दिया बारे ही। तो बारे ही तो छज्जो तो है तो सरू ऊपर मकान को, पर इयां इंगी इत्ती छियां कोनी आवे। तो भाई अब सफाई करन लाग रही हूँ और ए भी तैयार हो रहा है जान खातर। तो सुबह सुबह के टाइम ही कोशिश करां भी धूप आणू पहला पहला दबा दबा अपनो काम तो आपां कर दियां। तो भाई अब वो साफ करन लाग रही हूँ शीशो सो सागे ही। और सफेद रंग गो है जन इयां करके मेल भी ज्यादा जम जावे। तो अब लगभग इंगो एक कोई काम रेड़ो और तो बियां सफाई सारी कर दी। और बियां तो देखो रोजाना नए दिन उगे जन आपां भी तो काम दोबारा करनो पड़े ही है। इयां तो देखो काम चालतो ही रहे और चालतो ही रहनो चाहिए काम। नमेड़ होए क्या मी काम को, काम तो चालतो ही अच्छो लागे भाई सारो। तो भाई अब वाश बेसन भी साफ लगभग कर दियो और इंग मां सारो सामान भी रखण लाग रही हूँ। इंग मां बॉक्स सा बणेड़ा बे तो निकल गया, तो और देखो भाई वो साफ हो गयो सारो। और वो फ्रिज भी साफ करन खातर करे भाई सामान बाहर काढ़ेड़ो, तो वो ही साफ कर दियो। फ्रिज तो डेली भी हम 5-7 दिनों, 10 दिनों करनो ही पड़ा है। तो ए देखो भाई, ये सारा सामान काढ़ के बाहर रख राख्यो है और फ्रिज साफ करन खातर। और देखो, इन सारा सारा शीशा दूर दूर ताई पानी सो बिखर गयो। तो भाई, मैं तो सीढ़ियां ऊपर ही रखनो पड़ा एक बारी तो। सामान सारो रख राख्यो है। और ए देखो भाई, फ्रिज आला सारा साफ सूफ करके और रख दिया, एक बारी सूख सी, इतना में फ्रिज भी सूख जाएगो बढ़िया। तो अब एक एक करके सारी चीजां की तो सफाई कर दी। तो थारो बहुत बहुत धन्यवाद है।